दव पैरी जम्मो संगी बगरिन। घोखदन के होरमर दव ननादर होते। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। नम्है इन्ना ता जे क्वेश्चन जे हने और मुन्द खीरी एरना रई अदिन नाम एरोत। प्रदीप दव पैरी, सुषमा टोप्पो दव पैरी, चाड़े चाड़े लाइव बरा। नम्है बेड़ा बग्गे होले नाम बग्गे चाड़े से चाड़े एरोत, है मला। तो नाम खीरी लक्कत संगी बगरो उड़ारी और इदिन टूड़का रअदस बिमल टोप्पोस, है मला। तो इया नाम ईरका रहचकत कि जे रमिया रई आ तंग्है कुक्को बेड़ा तन तेंगा लगिया आद एकासे एकासे नलख नलिया, एकासे एकासे एन्देर नलिया, अदी बेड़ा नू आलर धुमकुड़िया मल काला लगियर। हने तंग्है बेड़ा नू आद हन्ने ना काला लगिया, असन एड़ा कुट्ठी खापा काला लगिया। है मला। तो तंग्है बेड़ा नू एड़ा कुट्ठी खापा काला लगिया और अबड़र बआलियर कि नमक तो केतनो एन्देरिम ननोर चूल्हा उरना रई एन्ने बआलियर। सुमंती दव पैरी, लिटिल आयुष दव पैरी, सुरेंदर गुड मॉर्निंग। एन्ने अबड़र गही मन्ना रहचा, एन्ने अबड़र गही घोखना रहचा, है मला। केतनो नाम बचोत नमा गे चूल्हा में उरना रई एन्ने बअर की बआलियर। और जे ई रमिया रहचा ईद मतलब पूरा नला गुट्ठी नू हुरमी नू चेंठगर रहचा दिम। जैसे एकासे कई दिन बआलियर कि और मन्नेन मल अरगा ओंगालियर, लेकिन टम्बरस मन्नेन अरगर की टम्बरस गुट्ठी मोख़ा ओंगालियर। आयो गर बआलियर कि निमा गे मल्ला अरगना, अरगुर होले मन्नद, अरगुर होले मन्नद हन्नी मनो कालो, हिई काली बआलियर, पहले विश्वास गुट्ठी मल ननालियर, है मला। गुचा मुन्द एरदत संगी बगरो, इन्ना तो और, इन्ना तो और मुन्द। इसन एरा, कुसली ता पटरू में में बाचा, ख़ने रमिया ही घोखना और ओंगोन हीरो बेटी मंजा केरा। आद कुक्कन चौदा की ओनचा, पटरू तंग्यो ही दुधिन चपुड़ चपुड़ ओना लगी। मतलब माख़ा ख़म्मा बिडरका ख़म्मा दिम आद एरा हेरकी रई। मतलब पटरू में में बाचा न कुक्कन उठवा के एरी, चौदा की ईरिया का एन्देर गहनिन तो फिर एरा लगी का एड़ा पटरू ही दुधिन ओना लगी। आद कसमसरा की सुकस तरा मुहड़ा चाप आस खेड्डेम हेटे टेंव ओड़ा बेसे पथराचस की चूतियस दरा बरखा हेलरस। आसिन कटिक ठुड्डा आस चोखो मंजस। इन्ना खंदरअम मल उरखो केन्देर। रमिया घोखचा। तो रमिया घोखा लगी का एन्देर गे एंगा खंदरअम मल उरखो केन्देर इन्ना एन्ने बआ लगी। अदी ख़ोख़ा फिन किर्रिया की आ फांसी टुंगरी अंड़सिया केरा। फिर आद अस्ते कुना, फिर आद किर्रिया दकी, फिर आद फांसी टुंगरी अंड़सिया केरा, फिर फांसी टुंगरी के बारे नू घोखा लगी। तो एरा संगी बगरो, फांसी टुंगरी एसकन रई से अदिन एरदत। राँची शहर हेद्दे ता फांसी टुंगरी गुसा नुम गा कोड़ा राजी कालू डेरा नंजका रअनय। मतलब हन्ने बआली के जेतना सन कोड़ा हन्ने भोटांग कालो रहचर, अबड़र होरमर असानुम फांसी टुंगरी गुसा नुम डेरा नंजका रहचय। रमिया मेंजकी चा खिसका पंडरा साहेबस गने मोखारो मोखारो कुँड़ुख़य मुंडय टाइगर हिल राँची। हाँ, अकय दव कत्था बाचकर, टाइगर हिल राँची अदिनुम असन फांसी टुंगरी बअनर है मला। खड्डा की अजगुत कोहाँ लड़ाई मंजकी रहचा। आ लड़ाई नू हारचका आलयन ई टुंगरी नुम फांसी ननर की पीटा लगियय। हुबड़ा अंग्रेज दिकू साहेबय बानय फांसी ही एप अक्कु गूटी जुक्किम रई। फांदा किय्या ओन्टा झिंग झोंग कुबी रई। तो फांसी टुंगरी नू कुबी रई बाचका रअनर संगी बगरो, जे अक्कुन कुबिद रई का मल्ला रई, नीम ईरकादर होले कमेंट नना तो कुबिद अक्कुन रई का मल्ला। कुबी मने इन्द्रा, इन्द्रा अक्कुन असन रई का मल्ला, इन्द्रा गे एन मल ईरकादन पहें केरका गा रअदन, पहें इन्द्रा मल्ला ईरका, नीम इन्द्रा ईरकादर की मा कमेंट नना। झिंग झोंग असन कुबी रहचा, तो नीम ईरकादर की मला कुबी इन्द्रा। का नीम भी मेंजका रअदर। मुन्दा एरदत, आ कुबी नुम माड़न माड़ा लगियय। अबड़ा केच्चका माड़ा हुरमी नाद मंजा केरा कि सगरो कुद्दी बानय। इकला इकला संदही माखा चिचियाई बई एरके हरो कुँड़ुख़रो होशियार रअके दिकू बगारिन, दिकू बगारिन पद्दा कोरआ अमके चिआ, कोरआ दिम होले तड़री कन्ना ती लौके ओथरके। चले दिकू बगारिन माने, दिकू बगारिन बानक माने एन्द्रा रई संगी बगरो, दिकू माने एन्द्रा रई इदिन बुझवाना गे चिहुट नना कमेंट नना तो दिकू माने, दिकू माने कमेंट नना संगी बगरो, दिकू माने एन्द्रा मनो कालो। ओ, असन कुबी, हाँ, कुबी हो सके भटरा हूँ केरा होते, ढेरे उल्ला मना हेरकी रई। और दिकू मने एन्द्रा मनी, अदिन बुझवाना गे चिहुट नना, दिकू मने दिकू मने एन्द्रा मना हेरकी रई, कमेंट नना बुझवाना गे चिहुट नना। दिकू मने एन्द्रा मना संगी बगरो कमेंट नना। हाँ, कमेंट बरआ लगी प्रदीपा सी बाहरी आलर। या तो दुश्मनर हूँ बआ ओंगदत नाम, है मला, बाहरी आलर या तो दुश्मनर हूँ बआ ओंगदत। बाहरी लोग। ओके, दव। तो गुचा अन्ने माने एरदत, दिकू आलारिन बाहरी लोग शुद्ध नू, शुद्ध हिन्दी नू बआ ओंगदत। आगे एरदत, रमिया ही काया एल्चका ती भुसभुसरा हेलरा। सैंत केत नाद इजगु बरचा होले एन्ने आद कोखा लगी, जब तन असन कुके परिया नू असन केरा के उक्की रहचा भोटांग काला गे हने। आद चोचा की कटिक बिल्ली तरा मंजा, फिर आद चोचा की कटिक बिल्ली तरा मंजा। ईरी का ओरोत में तस पुटरी चेड्डस की अदी तरम बरआ लगदस। एका ओर तस तलदस। एन्ने आद घोखा लगी ईरी का ओन्टा मेतस रहचस से आस हनी पुटरी चेड्डस, मुटरी चेड्डस दकी अदी तरम बरआ हेलरका लगदस। आद एल्चा लगी थोड़े थोड़े है मला। रमिया थिता बाचा, ईरी का सुकस केच्चकस हिकदस। तो रमिया थिता बाचा यानी आद बढ़िया से ईरिया हने ईरी का केच्चकस सुकस हिकदस है मला। मतलब एन्ने आसिन गोसा करे बआ लगी है मला। मतलब केच्चकस मतलब केच्चका मल रहचस, लेकिन आद बआ हेलरकी रई, मतलब खिसारआ ली आसिन आदि चड्डे। ईस जलूर रमियन एड़पा किर्तआ गे होआ गे बरआ लगदस होओन। एन्ने आद घोखा लगी ईस जलूर एंगन मतलब एड़पा किर्तआ गे होआ गे बरआ लगदस होते एन्ने बअर की आद घोखा लगी। एड़पा ता आलय दिम आसिन तइका रअना की एन्देर। आद घोखआ लगी मने मने नू अदी ही मन नू मेद्दो नू काय गो दिमाग नू बरआ हेलरकी रई, का एड़पा ता आलर दिम इसिन तइका ननर होते। एन्ने बअर की बआ लगनर। 8 जनवरी 1857 को। आगे एरदत बाचा तइका ननर की एन्देर। आद चिन्हओस बाचा की नन्तरी मुही नंजा हरा चुकु मुकु मंजा केरा। मतलब आद चिन्हओस बअर की नन्तरा मुही नंजा रुकिया और चुकु मुकु मंजा केरा रमिया। मुन्दा एरदत गुचा, सुकस ही डंडी पाड़ना, मुरली तिरियो ऊरना, अरा खेल डम्मा असना, आस गही चंका चकुड़ मन्ना हुरमी दिम दव लग्गी लग्गी रमिया, पहें आद आलासिन मल पत्तारी। तो आस गही चंका चकुड़ तिरियो गुट्ठा असना, अदी गही हुरमी चीज रमिया गही दव दिम लग्गालिया पहें, मगर आलासिन आद मल पसंदालिया। आसिन भड्डू बआलिया, है मला, आसिन आद एन्देर बआलिया, आसिन बआलिया भंडू बआलिया। जे सुकस रहचस आसिन एन्देर बआलिया, भंडू बआलिया रमिया। आगे एरदत आलय मल रअनर होले अदिन आस गोतआ नन्दस, चिंगा कुद्दस, खोखा तरता चटुवन चटकआदस, चिपिच कुद्दस, नोड़रो एमो बारी नुखुर एरदस, चलकी एर्रा बारी छती तरा एरदस, कापो बारी बड़ियम खेंवचा बेद्दस, बहना नंज नंज रमिया ही देहन असन इसन कपदस। इदी गे आद आसिन मल पत्तारी। है मला, अदी गे दिम आद आसिन मल पत्तारी। एन्ने नन्दस, एन्ने हरकत नन्दस, अदी लियम मल पत्तारी। और जैसी बात रई, एन्ने निकिम हरकत ननोर ले ने हूँ मल पत्तारोर, और आद हूँ मल पत्तारालिया। एन्देरगे सुकस एन्ने नन्दस, रमिया बुझुराम पुल्लालिया। है मला, सुकस एन्देरगे एन्ने ननलेस एन्ने परेशान, आद बुझुराम पुल्लालिया। मुन्दा एरदत एरा गुचा, सुकस तंग्है मुटरिन फोह दिना पड़गाजस रमिया एल्चा खचिया। तो आद पटकाचस तंग्है मुटरिन अदी ही बगल नू और रमिया एल्चा खचिया। कनखी ईरनुम बीड़ी दरा ईरी एंड़ गोटंग आलय लालटेन धरअर की बीतऊ आलर तरा बानय और आलय तरा बरआ लगनय। ओरतस बाचस, तोहर सरदार मन कहाँ गेलय हो? एन्ने बअर कदस, ओन्टस बअर कदस कि तोहर सरदार मन कहाँ गेलय हो? एन्ने बअर की बअर कदस। दव पैरी गुचा आगे एरदत। तोहर के के अहा, मतलब बअर कना अबड़ा कछनखरना, तोहर के के अहा, अपन अपन जोड़ा ठीक आहे तो? तो एरा संगी बगरो असन जब भोटांग नलख काला लगियर, तो असन होरमर तंगआ तंगआ जोड़ा पाती लेके काला लगियर, लेकिन इबड़र ना सुकस जोड़ा रहचस, ना इसन हनी रमिया जोड़ा रहचा। कले कले होरमा आलय आर गुसन, होरमा आलय आर गुसन खोंड़रय रमिया असानिम उक्किम रह केरा। सुकस हूँ उक्कम रई रअस तंग्है मुटरी मइय्याँ। साइत रमिया बेसे आस हूँ खड़दियस, खड़दियस। नाखा इबड़न एन्देर आलय तलनय का इबड़य दिम आलयन असाम भोटांग होनय, एन्ने बअर की रमिया घोखआ लगी। मानिम से आर ही ख़ेक्खा नू पंडरू पंडरू कागद एतरआ लगी। आलय तंगआ तंगआ नामे टूड़तआ लगनय। होरमय गा जोड़ा जोड़ा रअनय। रमिया गा तान एकला रई। मतलब होरमर जोड़ा जोड़ा रहचा, रमिया तान एकला रहचा, ओतखी रहचा, है मला। मुन्दा एरदत, अगर इबड़े नामे मल टूड़ओर होले, मल टूड़चय होले, बेगर नामे टूड़का गा इबड़ा मल होओर होले अक्कु एन्देर ननो रमिया। आद अकबकरआ हेलरा, ऊखा नू उक्किया के फिकिर नना हेलरा। कटी बड़क सर खानुम सुकस तरा कनखी ईरी। मतलब रमिया घोखआ लगी, कहे कि मा भोटांग होआ लियर, तो असन जोड़ा जोड़ा होआ लियर। जोड़ा जोड़ा होआ लियर, तो आद घोखी का एन नामे मा टूड़तोन एंग्है जोड़ा गा नेह मल्लर, होले फिर एन एकासे भोटांग नलख नना कालोन एन, एन्ने आद घोखी खूब एन्दरा एन्दरा, देखी आद तनी कुना कनखी जैसन ईरे हन्निस तरा, सुकस तरा ईरे, है मला। मुन्दा एरदत नम गुचा, मेंजस की आस हूँ रमिया तरा ईरियस। मतलब आस भी मेना हेलरकदस रमिया तरा और आस भी ईरियस। जगराम दव पैरी मुन्दा चिन्हा पुल्लस, आस मेंजस ने हिकदर हरो, मतलब सुकस आस मल चिन्हा हेलरकदस रमियन, तेकस बाद मुन्दा ने हिकदर हरो बाल। रमिया कलहेम रह केरा, सुकस और ओंघोन मेंजस। एका ओर तर हिकदर हरो, चाल हूँ मल नन्दर दे। एन्ने बअर कादस बअर के, एका ओर तर हिकदर हरो, चाल हूँ मल नन्दर दे। एन्ने बअर कादस। मेनर की आद फिकिर नू खतरा केरा। मतलब आद सोचा लगी जे हनी रमिया रई आद सोचा लगी चाल ननोन का मल चाल ननोन इसिन, एन्ने सोचा हेरकी रई। मुदा एरदत उतारा चिओ का मला, मतलब आद उतारा चिओ का मा चिओ, चाल ननो का मा चाल ननो एन्ने घोखा लगी। मल टोकना हूँ दव मनो, मल टोकना हूँ दव मल मनो, बअर की बाचा, एन हिकदन। मतलब आद हनी रमिया रहचा आद सोचा लगी कि मल टोकना हूँ दव मल मनो, सेकर चा एन टोकदन, लेकिन आद बाचा कि एन हिकदन। नीन, नीन एका ओरती, बआ हेरकदस आस बआलदस सुखा बआलदस, नीन, नीन एका ओरती। ऊखा नू उक्की रादी जे, बआलदस ऊखा नू उक्की रादी जे ने, एन्ने। रमिया छछेम रह केरा, जिया मल सहारा खने सुखस मुटरिन चेड्डस की रमिया गुसन केरस, दरा मेंजस, उतखी बरचकी रादी का, बआलदस अक्कुन ता आस मल चिंचकदस ने रादी जे, और उतखी बरचकी रादी का, एन्ने बअर की मुटरिन धरआ की अदी गुसन केरस। निंग्है जोड़ा एखो, बआ हेरकदस कि निंग्है जोड़ा एखो, कहाँ रई निंग्है जोड़ा? एन्ने, एका पद्दा हिकी, एन्ने बआलदस। अक्कुन गूटी मा चिंचकदस बआलदस कि एका पद्दा हिकी। बइया नुड़नुम रमिया बाचा, महुआ टोली, है मला? तो बइया नुड़नुम रमिया बाचा, महुआ टोली। अरे एन हूँ तो आ पद्दा ता दिम हिकदन, नीन अन्ती बानुम खोलखरस दरा रमिया ही मुही हेद्दे ती एरा चिन्हा हेलरस। मने हने सुखस बआ हेरकदस, कि अरे एन भी तो आ हने पद्दा ता दिम हिकदन जे, नीन ने हिकदी बअर की आस मुही हेद्दे बढ़िया से आस खोलखरआ की एरा हेलरकदस, है मला? छे से एन जुना हिकदन बाचा की नन्तरा मुड़ाचा चिच्चा। मतलब हनी जे रमिया रहचा आद बआलदस छे से एन जुना हिकदन बाचा देखी आद और नन्तरा हनी बइया नंजा चिच्चा। मुदा एरदत ओ रमिया हिकदी नीन बाचस की तंग्है मुटरी रमिया ही मुटरी गुसन मड़ाबाचस की हेद्दे उक्कियस। मतलब रमिया रहचा बस रमियन तो चिन्हा गुट्ठी लगियस। बस ओ नीन हिकदी रमिया हिकदी बअर की फिर असन मुटरिन मड़ाबाचस दकी हेद्देम उक्कियस। उंगुड़ गा एड़ो झनर ही बई ती ओन्टा बक हूँ मल उरखा। मतलब कुछ देर तक ले तो दुनो झनर ही बई ती ओन्टा बक हूँ मल उरखा, ने हूँ मल कछनखरर एक दूसरे करे। कि सुखस कत्था ओरे नंजस। ने जे बरचकी रअदी, बआलदस कि ने गने बरचकी रअदी, कुछ देर बाद बआलदस ने गने बरचकी रअदी। ओखो निंग्है जोड़ा ने तली, बआलदस एखो निंग्है जोड़ा रई ने तली। एन बेगर जोड़ा बरचकादन, जोड़ा ख़क्खरो होले संगे हूँ चइल कालोन। मतलब सुखस बआलदस, नीन निंग्है जोड़ा रई, तेंगा एदय, एन बेगर जोड़म बरचकादन, संगे ख़क्खरो, एन भी हनी जोड़ा बेद्दा हेलरकदन, संगे ख़क्खरो होले चइल कालोन, एन्ने बअर की बआ हेलरकदस। मुदा एन हूँ, रमिया दुहु मुहु मुन्नुम बाचा। सुखस बुझरआ लगियस, बुझरआ उंगियस, रमिया ही जोड़ा मल्लर से, है मला? मतलब आद हूँ हनी रमिया हूँ बआलकी कि एन हूँ ओथलिम बरचका रअदन, एन्ने बआलकी गते सुना बआ हेलरकी रअद रमिया। मुदा एरदत ने गने सुखस मेंजस, सुखस मेंजस ने गने, हने बेगर जोड़ा मल होओर का ओन्द, हाँ, आद मेंजा, आद मेंजा रमिया मेना लगी का बेगर जोड़ा मा होओर का, मल होआ बेद्दनर। उपेंद्र दफैरी मल होआ बेद्दनर, बेगर जोड़ा केरका ती सरकार धरई गिरमिटिया मजदूर बई, है मला? बेगर जोड़ा केरका ती एन्देर नी सरकार धरई गिरमिटिया मजदूर बई। एन गा रोज गे काला बेद्दन नीन जे, बरस के एन गा रोज गे काला बेद्दन नीन जे। बछर रोज गे काला बेद्दन नीन जे बअनर, बछर रोज गे यानी साल भर गे ले काला बेद्दन नीन गा, नीन जे एन्ने। एन्देर अख़ो एका बाचा की खेड किय्या एरा मुड़ियारा। ने गने हूँ मला उतखी बरचकादन, तेंगा लगी का ने गने हूँ मला एन उतखी बरचकादन। होले निंग्है जोड़ा मल्लर, एन्ने असल निंग्है जोड़ा मल्लर। हूँ, फिर आद बआ लगी हूँ एंग्है जोड़ा मल्लर। मुन्दा एरदत, मुक्का नू किहनी टेकचा हरा सुखासिन मुटुर मुटुर एरा हेलरा। मतलब सुखासिन मुटुर मुटुर एरा हेलरा। रमिया निंग्है हूँ जोड़ा मलकर, एंग्है हूँ मल्लर। गुचय नीन एन जोड़ा मनोत। बअर कादस, जे सुखस रअदस बअदस निंग्है जोड़ा मल्लर, एंग्है जोड़ा मल्लर, गुचय नीन एन जोड़ा मनोत, दकी नामे टूड़तोत, दकी नाम कालोत, एन्ने बअर कादस। बनआ का मला, बअदस कि बनओ का मला। रमिया छछेम रह केरा, मने मने गुनआ हेलरा सुखस गने काना दव मनो का मला। आद रमिया अक्कुन जता छछेम रई, आद मने मने सोचआ लगी का सुकस गने काना ठीक मनो का मला। आलय अकोर होले एन्देर बओर, सुकस गने उड़ारी बोंगा की असाम भोटांग केरा जुन बओर। आद घुकी का आलर अकोर होले एन्देर बओर, सुकस गने उड़ारी बोंगा दकी असाम भोटांग केरा एन्ने बओर जुना, एन्ने बआ हेलरकदस। फिर अन्ने गा आद सुकसिन अनायत कायरारई। आसी बेलूरा नलख चड्डे और इन्ना आसिम अदिन संगे नना बेद्दा लगदस। मुक्का मेत बेसे एकासे जोड़ा मनो, बेगर बेंजराम एकअम मेतस गने संगे उज्जना दव मल्ली, पाप लग्गो। एन्ने अन्ने आद खूब धरी घोखआ लगी, है मला, हन्नी रमिया रई, आद मुरुख धरी एन्ने अन्ने घोखआ लगी। मुन्दा एरदत गुचा। लज्जे अरा इल्चका ती रमिया कठुआरा चिच्चा। सुकस और कटिक हेद्दे मंजस की रमियन किहकानुम बाचस। एखो रमिया, मेना लगदी का मला, एन्देर बादे नीन, बनओ का मला, चाँड़े तेंगय नीन मल गछरओय होले नन्ना जोड़ा बेद्दना मनो। रमिया कुक्कन चोदा की सुकसिन एरनुम घोखआ हेलरा। हाँ बओन का मा बओन, आद खूब धरे घोखआ लगी, एन हाँ बओन का मा बओन। आस गा कुक्को आलस जोड़ी बेद्दोस हूँ चिओस। रमिया मुक्का आली एकसन बेद्दा गे बेद्दो, है मला, एकसन नेकन बेद्दो, है मला, आद घोखआ लगी का आस गा कुक्को आलस अगदस नेकन जोड़ा बेद्दोस बिलओस, लेकिन रमिया रई आद नेकन एकसन बेद्दो। आद गा आलारिन हूँ मल चिन्ही। सुकस बुचड़ारस होले आद टटखा तरती मनो कालो, टटका उतखी मनो कालो। मतलब आद घोखआ लगी के सुकस चइल केरस होले एन्देर मनो कालो, टटका उतखी मनो कालो, मतलब एकले मनो कालो। अगर कोड़ा राजी काला पोल्ला होले तो इसले के एड़पा किर्रा हूँ पोल्लो। मतलब अगर एरा होआ एन्देर मना लगी, हने जे रमिया गने आद घोखी के एन अगर कोड़ा राजी पोलकन काला होले इस्ते कुना एन एड़पा किर्रा हूँ पोल्लोन उतखी, है मला, आद एड़पा किर्रा हूँ पोल्लो उतखी। काहे कि बारहो खेमा तो संगेर गने बरचकी रहचा। अन्ने मुन्दा एरदत। परता टोड़ांग खाड़ खोसरन कट्टिया की। है मला, आद बरचकी तो परता टोड़ांग खाड़ खोसरन कट्टिया की बरचकी रहचा। अदिन मेरदत अक्कु गा डहरेन हूँ मोधरा केरा। अक्कु एन्देर नंजा डहरेन हूँ मोधरा केरा, है मला। एकदा अरगनी का एकदा पुतनी। अरगनी मने एन्देर दिशा मनी संगी बगारो, कमेंट नना की तेंगा। इसन लेखा लगी एकदा अरगनी टूड़चका रई। अरगनी मने एन्देर दिशा मनी, है मला, एका तरा मनी अदिन कमेंट नना की तेंगा तो। अरगनी मने पूरब मनी कि पश्चिम मनी कि उत्तर मनी कि दक्षिण मनी, अरगनी मने कमेंट नना की तेंगा तो। अरगनी मने एन्देर दिशा मनी अदिन कमेंट नना की तेंगा। अरगनी मने एन्देर दिशा मनी, एका चोखे मनी कमेंट नना की तेंगा। लिटिल आयुष, अंशु कमेंट बरआ लगी पूर्बे। अकय दव संगी बगारो जे मेना बेद्दा लक्कन आद निमे कमेंट बरआ लगी अकय दव कत्था। तो अरगनी मने एन्देर मनी काली, तो अरगनी मने पूर्बे मनी काली। और पुतनी मने भी कमेंट नना संगी बगारो। पूर्बे अकय दव मानिम, महावीर उराँव दव पैरी सर बास दव पैरी। और इसन फिर ओन्टा रई इसन पुतनी मने। पुतनी मने कमेंट नना, पुतनी मने एन्देर मनी से, अरगनी मने पूर्बे मनी, तो पुतनी मने एन्देर मनी। पछमे, सुषमा के बरआ लगी पछमे, और नीकिम संगी बगर पुतनी मने, हाँ, पछमे। अकय दव अरगनी मने नम्है मनी काली पूर्बे और पुतनी मने काली पछमे। चले अकय दव मानिम उतारा बरआ लगी। और कुक चप्पो मने एन्देर मनी काली संगी बगारो कमेंट नना, कुक चप्पो मने एन्देर मनी काली अदिन हूँ कमेंट नना, नाम अख़अम लगदत तो अब चारों दिशा के नाम अख़दत कादत, कुक चप्पो और खेड चप्पो मनी काली। तो कुक चप्पो मने एन्देर दिशा मनी और खेड चप्पो मने एन्देर दिशा मनी, अदिन भी कमेंट नना की तेंगा। पहले नीम कुक चप्पो तेंगा, कुक चप्पो मने एन्देर मनी, फिर खेड चप्पो तो नीम अपने तेंगो चो, है मला। कुक चप्पो मने तेंगा। कुक चप्पो पूर्बे बरआ हेलरकदय। तो नीम एरा हेलरकदर ढेर बग्गे आलर गही दखने बरआ लगी, दखने है मला, दखने। तो खेड्ड चप्पो मने मनो कालो नम्है उत्तरे, और कुक चप्पो मने मनो कालो दखने है मला, जेकि निम्है जमोर गही मानिम उतारा बरचा। अकय दव। अन्नेम नाम गुचा अब मुन्द एरदत। है मला, अन्नेम नाम गुचा अब मुन्द एरदत। अदिन हूँ बिल्ली एदा एका कोड़ा हिके, हुरमिन बेड़ारा केरा, रमिया चाल मल ननी। ख़ने सुकस तंग हथा मुटिन पेसनुम चोचस की आस इज्जस। रमिया तुपलखेम नुलनुम नुम बाचा, मेना सेका, मतलब रमिया कालो का मा कालो अदिन तेंगम मा हेरकी रई, ख़ने आस चोचस मुटिन उठा के, ख़ने फिर रमिया बाचा, एन्दरा, फिर रमिया आद बाचा, मेना सेका, ख़ने आस फिर ख़ने सुकस बाचस एन्दरा, बाचस की रमिया गुसन और खोलखरस की अनियस, एन्देर बआ बिद्दी चाड़ उड़ता लगनर, अबड़ा ठेकेदारर गुट्ठियर किर्रियर होले एंग्है हूँ काना मल मनो। एन हूँ निंगनेम कालोन, एंगन अमके अम्बा। फिर रमिया बआ हेरकी रई सुकसिन के एन भी निंगनेम कालोन, एंगन अमके अम्बा, एन्ने बअर की बआ लगी। मुन्दा एरदत गुचा नाम, एंगन अमके अम्बा बआ लगी। रमिया हारचा की बाचा, अदी ही रागे नू गोहरारना रहचा। तो रमिया लास्ट नू सोचा कि अब एन एन्देर ननोन, एन मा केरन होले एंगा गे इस्ते कुना किर्रनम मनो, एन्ने हारचा की बाचा लास्ट नू। अदी ही कत्था रहचा गोहरारना जैसा एंगन भी होआ से और अमके अम्बा, एन्ने रहचा गोहरारना जैसा, रिक्वेस्ट नन्ना जैसा रहचा है मला। सुकस अलखनुम अदी ही गल्लिन मया ती चिंगियस, आद एन्देर हूँ मल बाचा। अदी गे सुकस गही ई बेलूरा नलख इन्ना दविम लग्गिया है मला, अदी गे इन्ना ईस गही बेलूरा नलख दविम लग्गिया। बरय अन्ती नामे टूड़तओत। नीकिम मेनोर होले एंग्है आलस हिकदस बाके ने, बाके, बाके एन्ने बअर की आस तेंगा हेलरकदस, काहे कि अतरा नलख ना होआलियर, तो जोड़ा होआलियर है मला, मतलब बेंजरका आलारिन होआलियर नीम एन्ने हूँ बआ ओंगदर। रमिया मुसमुसुरनुम उक्कन नुकचा की हाँ बाचा, आर नामे टूड़ताचर की गार सगर उल्ला सगर माखा हिचकारते नुकुरते राँची ती सिलीगुड़ी अंड़सियर। भई डहरे सुकस ही कोखे अरा मेद नुम ओठंगारते पकड़ते बरचा रमिया। मतलब आद भैर उल्ला भैर माखा सुकस गही हने मइय्याँ हांदरते ओठंगारते आस मइय्याँ बरचा है मला। मुन्दा एरदत, लज्जे अरा बिज्जे खींस खोब एसन केरा की छपित मंजा केरा। मतलब आ बग्गे लजरआ लगिया रमिया, लेकिन लज्जे बिज्जे हुरमी एकत्रा केरा, कोई ठिकाना मा, आस मइय्याँ ओठंगारते हांदरते बरचा। एका औरतीसिन आद भंडू बआ की तीना लगिया, आसिम इन्ना अदी ही सहारा मंजस। मतलब आद एकासिन भंडू बअर की आसिन तीना खाड़आ लगिया, आसिम इन्ना एन्देर मंजस, सहारा मंजस। है मला, मुन्दा एरदत, खत्तस दाविम गा रअदस, मतलब बआ लगी खत्तस दाविम गा रअदस। सिलीगुड़ी नू ढेरिम आला इत्तिया, सुकस बाचस, गाड़ी एवंदा गेच्छा कालो, काली एरोत, इसन ठोंचो असन किम एत्तोत। मतलब आस बअदस कि गाड़ी एवंदा गेच्छा काली एरोत, और एकसन ठोंचो असन नाम एत्तोत। बिज्जा गे अबड़र अलीपुरद्वार अंड़सियर केरर। तो बिज्जा गे इबड़र अलीपुरद्वार अंड़सियर केरर। इसन किम रमिया मुन्ता रेलगाड़ी ईरिया, मतलब हुरमी तोरी नुम रमिया असा नुम रेलगाड़ी ईरिया है मला। तंग्है जिनगी नू मानिम से पन्ना ही गाड़ी, पन्ना ही डहरे नुम ईकी बोंगी। बई कि असन मत पहली बार रेलगाड़ी ईरिया, अरा बई कि मानिम से पन्ना ही गाड़ी, पन्ना नुम ईकी। काला हेलरी, होले एका दव सड्डी, छाँव छाँव पैसा, छाँव छाँव पैसा एन्ने बअर की रई। मतलब सांस होना जैसन ननी मसिले। बई, रमिया अरा सुकस आ रेलगाड़ी नुम अरगर की काला हेलरर। बियाबान टोड़ंग अरा खाड़ खोसरन कट्टर की आ रेलद जयंती परता पेंदा नू इज्जा। इदिम आखिरी टिसन रहचा, मतलब आदिम आखिरी टिसन रहचा, एकदा जयंती परता, आदिम आखिरी टिसन रहचा। होरमर तंगआ मुटरी झुटरीन चेरचर कुम्मर की सरदार गही ख़ोख़ा ख़ोख़ा काला हेलरर। सुकस गने रमिया हूँ तुरिया सरदारस ही ख़ोख़ा ख़ोख़ा रायडाक चाह बगान अंड़सिया केरा। इय्यम एड़ो मुक्का मेतय कुली नलख नन्नय। इन्ना ख़द्दस नागपुर, राँची, टूड़ा, राँची बचआ काला लगदस। तो अबड़र एन्देर नन्नर, अबड़र जे अक्कुन हनी सुकस और रमिया इबड़र एड़ोर एन्देर नन्नर, असानुम नलख नन्नर, असानुम हनी, असानुम नलख नन्नर और इन्ना तंग्है ख़द्दासिन एड़ गो ख़द्दर रअनर दू गो, तो सन्निस की पढ़ना असन मुंजरा केरा और सन्नी ख़द्दासिन इन्ना राँची टूड़ा बचआ गे तैया लगनर है मला। एन्ने मुन्दा एरदत एरा इसन कोकरो चींखिया, कोकरो चोंय बाचा की कोकरो चींखिया। माने रमिया जे हनी एन्ने घोखा लगिया, मतलब हनी बेडरका बेडरका फिर पैरी मंजा केरा, बस कोकरो चोंय बाचा की कोकरो चींखिया। रमिया निजड़ा खच्चिया, तो रमिया निजड़ा खच्चिया। आद चोचा की डिसना नू उक्किया, चुट्टिन समटाचा की खोपा मुलरा, इज्जा की लेंडिन खसड़ खुसुड़ खाँसिया, कड़मा ता नोरधोरचका मंजका कूरका किचरिन दव लेकन खेतरा की कूरिया। सुकस खंदरते रअस। आद अवलानुम कुलन खसनुम मंडी एड़पा कोरचा दरा तीखिल कसआ हेलरा। बाहरी हुलकारा की ईरिया बीड़ी खेसो धरा बेस अरगा लगी। मने आ चोचा की एरा हेरकी रई, का चोचा की एरा हेरकी रई की, मतलब हुरमी बाहरी खेसो बीड़ी अरगा लगी, मतलब बढ़िया ठीके भन्नी उरखिया केरकी रहचा है मला, जे सूरज रहचा उरखिया केरकी रहचा, बीड़ी रहचा उरखिया केरकी रहचा है मला। अन्ने मुन्दा एरदत ना, पैरी आ चोचा के है मला, अब आद अक्कुन चोचा केरकी रई। एरदत सुकस तंगदसिन होचस की कालाचीनी हसीमारा चइल केरस। मतलब सुकस तंगदसिन सन्नीसिन होचस की कालाचीनी हसीमारा चइल केरस, हन्नी चइल केरस। बीड़ी पुत्तिया, फिर बीड़ी पुत्तिया केरा। मुदा आस एड़पा मल किर्रियस। तो मुदा आस एड़पा मल किर्रका रहचस। इन्ना हूँ किर्रोस गाड़ी अरगोस की नेला नेलबेंजा किर्रा टकोस बे कि इन्ना मला किर्रोस नेला नेलबेंजा गाड़ी अरगर की किर्रोस होते इसन एन्ने। रमिया कोहाँ तंगदस गने रई, अक्कुन रमिया कोहाँ तंगदस गने रहचा। माखा ओन्डर मोक्खर की चूतियर, मुदा इन्ना माखा हूँ रमिया ख़ेक्खन नू नींद मल्ला। तो फिर माखा फिर ओन्डर मोक्खर की अबड़र चूतियर बेडरा हेलरनर, लेकिन इन्ना भी रमिया की ख़ेक्खन नू नींद मल्ला, खंदरआ देगे मल तुक्का लगी। ख़द्दस तंगआ खुंदड़ी नू चूतियस खंदरस केरस। रमिया अक्कु भोटांग राजी ही पत्त नू घोखआ हेलरा। फिर एरा ख़द्दस आस ओन्डस मोक्खस दकी खंदरस केरस। अब रमिया आ खेवन ते तो हुरमी कुकोय बेड़ा की पैत नू घोखआ लगिया, कि एकासे एकासे एन्देर एन्देर मंजा अन्ने, और अब अक्कुन ईद घोखआ लगी देगे फिर मा खंदरआ तुक्का लगी, हने अक्कुन घोखआ लगी इस्ता गी, अक्कुन तंग्है भोटांग राजी ही पैत नू घोखआ लगी। आ परिया ता ससायद ही कत्थन याद ननय होले जे गोट्टा देह नू बुदगा चक्खी जिया थथकारई काली। है मतलब ई कि आ परिया ता कत्थन, मतलब अक्कुन याद बरई मा होले पूरा जिया बुदरा खच्ची, एन्ने बअर की बआ हेलरकी रई। हिन्द राजी आ परिया नू ब्रिटिशर ही उपनिवेश रहचा। बिलायती साहेबस ही हुकुम हूँ हुदा चलरआ लगिया। अबड़ा गोल्लय रहचय। आर ही ढेर ढेर मन्ने करम ही कंपनी रहचा। एन्नेम ओन्टा पूना कंपनी चाह ही हूँ कमचका रहचय। है मला जे अबड़र रहचर अंग्रेजर से अबड़र अख़ते रअदर चाह बगान हूँ अबड़र कमचका रहचर। मुन्दा एरदत नाम हिमालय परता ही पेंदा नू कोहाँ मन्न मास बीड़ी ही रंप धरतीन एवसरआ पुल्ली एन्ने बियाबान टोड़ांग झरझर खरा बहना खाड़ खोसरा किब्बा बेसे कन कन कीरना, हैं, किब्बा बेसे तिंकचकन संगी बगरो बरफ बेसे, है मला, खन खन कीरना अम्म, उल्ला माखा झिमिर झिटा पुनय चेंप, धरती ही बई, धरती ही ई टुकड़न किम दुआर्स बानय, है मला। ई अड्डा नुम चाह मन ही खेती मनो। अदिन इबड़ा खिसका बिलायती साहेबर बिद्दिकर ओथरका रहचर। बिलायती यानी अंग्रेज साहेबर इबड़न बिद्दिकर ओथरका रहचर, है मला। तो चाय एसकन मनी संगी बगरो, चाय मनी असन नीम अख़दर होते का चाय मनी असन निंगा गे 10-10 मिनट नू, 15-15 मिनट नू या आधा आधा घंटा नू चेंप बरते रहना चाहिए, है मला। चाय ऐसा चीज है कि जैसे कि चेंप बरते रहना चाहिए, जैसे मतलब आधा घंटा नू, 45 मिनट नू चेंप बरते रहना चाहिए, तब अदिगे मतलब चाय बढ़िया मनो। अगर अन्ने मल बरओ होले चाय बढ़िया मल मनो, है मला। और अदिगे हमेशा एकदम ठंडा चाहिए रहत रई, अदिगे हर एक समय एकदम ठंडा चाहिए रहत रई, उसके बाद आद चाय बढ़िया मनी। अदी चड्डे मा एरदर कि हुरमी गुसन चाय गुट्ठी ई सब या तो एन्दराम भी हुरमी गुसन मल मनी, इहे सब के चलते, है मला। अन्नेम गुचा नाम एरदत, मुन्द एरदत संगी बगरो, खल गा खखरा, खल गा खखरा अक्कुन नलख नना गे आल लग्गो। मतलब खल तो अबड़र बिद्या चिचका चर, अक्कुन नलख नना गे आल लग्गो। ने जे ई बन बन टोड़ंगन तारअर सफा ननर की चाह खोप्पा इदओर और अजगुत कोहाँ एग्रोवेस्ट एंट्री कमओर। अत्रुक सुड्डी सुड्डी लुड्डी लुड्डी ढिबा चान चान कमई मनो। अना एन्ने एन्ने लंजू पंजू आलय ही नलख मल मनो। लग्गो नन्ना रकम ही आल। ने तंग्है खेओर मुन्दा लओर मला बय उठअर की कुक्कन गड़अर की गुलामर बेसे उल्ला माखा खटओर मुदा मुही मल चोदओर। हुकुम मेना तपड़ेम सलाम ठोकअर की नलख ननोर एन्ने आल लग्गो। मतलब बाहर किरी किसन एन्ने आल लग्गो नलख नना गे जे ने एन्देर हूँ मा बओर, काय ना कोई मा ननोर, चुपचाप एकदम कुक्कन किया उयर की नलख ननोर अन्ने आल इसन लग्गो। एन्ने बाहर किरी मतलब गुलाम बनर की नलख ननोर अन्ने आल। तो अन्ने आल इबड़र एस्ते ओन्द्रआ लियर अदिन अक्कुन नाम एरोत संगी बगरो। पनरू साहेबस जयंती परता मइय्याँ अरगिया दरा ती गेच्छा गेच्छा राजी नू थिथाबअर ईरियर, मतलब असन ईरियर परता मइय्याँ अरगर की गेच्छा गेच्छा राजी नू थिथाबअर एरलनर की नाम एस्ते कुन्ना आल ओन्द्रओत नलख नना गे अन्ने। ढेर गेच्छा छोटा नागपुर ही टका टुकु नू मोखारो मोखारो मनखा बेसे आलय एथरय। मानिम साहेबा एन्ने आलरिन बिद्दियय गरीबारिन जे असहाय आलय ठकचकय फुसलाचकय लोभ एदअय की गिरमिटिया मजदूर एग्रीमेंट नना की अबड़ा नोदना संगी बगरो गिरमिटिया मजदूर कुली कमना की राँची एस्ते ओन्द्रनर एरा, कुली कमनर की एस्ते ओन्द्रनर राँची, लोहरदगा, सिमडेगा, पलामू ती दलेक दल ओन्द्रनय, नेकन ओन्द्रनय अबड़य, नेकन ओन्द्रनय अबड़य एरा गे जोक आल बेसे मुन्दा ईरिन आल लखअम की परिचय मल चिच्चय। तो एरा होआ राँची, लोहरदगा, पलामू तरले इबड़र नलख नना गे ओन्द्रआ ले संगी बगरो, और इबड़र गिरमिटिया मजदूर रहचर, इबड़ा गही एग्रीमेंट नना की ओन्द्रआ लगियर। और इबड़ा गही परिचय गुट्ठी भी मल चिआ रियर, लओर पैसोर लेबदो चोर कोई इबड़र गही हन्नी गिनती मल रआ लिया है मला। मल चिच्चय, इबड़े मंजय चाह बगीचा ही ओन रकम आल मला, ओलो, ईर ही दिम नामे मंजा धांगर। तो इबड़र ही दिम नामे मंजा संगी बगरो धांगर इबड़ारिन बआलियर। जेमा बिना एकदम नामे नू अनगिनत बेसे बरआ लगियर एग्रीमेंट कमआ के अबड़न बआलियर धांगर। चाह बगान ता कुली ईर ही मान सम्मान इज्जत आबरू एन्दराद हूँ मल्ला। आल ही गिनती नू रओर होले जुन ओन्टा परिचय रओ, मतलब इबड़र ही एन्दरा हूँ मतलब गिनती मल्ला है, मतलब इबड़न लअर की भी साजिम लेबदो चोर, गोल नू चोर, कोई हन्नी इबड़र ही ठिकाना मल्ला। मुन्दा एरदत, अयंग बंग, भाई बहिन, मुक्का मीत, बेटा बेटी, जैत परजाइत, उराँव मुंडा, खड़िया, संतवार, लोहरा महली, होरमा ओन्टम डेग कुड़िया, कुड़िया नू गंजचका, मतलब इबड़र होरमर एकदम ओन्टम डेग कुड़िया नू गंजचका, होरमर गेम ओन्टा गुसनुम मंडी अखरआ लिया, और ओन्टा गुसनुम राना जैसन भी मना लिया। अड्डा कुली, बस्ती कुली, लाइन चौकीदार, सगर माखा पहरा नना लगियर। तो असन रहचर इबड़र गही अड्डा गुसन सगर माखा चौकीदार रहचर से पहरा नना लगियर। खगड़ा टट्टी भोकड़ो ती हुलकार एरा लगियर। मतलब असन आ रूम जैसा रहचल होले, ओन्टा भोकड़ो ती इबड़न हुलका की एरा लगियर। हुरमी ठीक ठाक रई का मला, उल्ला ता गिनती गने माखा ता गिनती जुमरई का मला। तो एरा इसन इबड़न अड्डो जैसन उइजा लगियर, और इबड़न गिनती नना के एरा लियर, मतलब उल्ला ता जे गिनती मंजकी रहचा आद माख़ा ता गिनती जुमरी का मला, अड़सी का मला, ओन्टा घट्टर तो मा, एन्ने बअर की। जुमरा होले दव, मला जुमरा होले बिपाइत, मतलब जुमरा केरा होले दव और मला जुमरा होले मुरुख बिपाइत, लवना पसना कोड़ना स्टार्ट, है मला। काहे कि इबड़र एन्देर ननोर, इबड़र बेचारर अगच्छा ती बरचकर रहचर, जब गधा जैसन मार मुखा लगियर, है मला। माख़ा जवान सियान पेल्ला ही गिनती असकेम मल जुमरआ लगिया। मतलब माख़ा बेरी जवान सियान जे पेल्ला रहचर अबड़र गिनती असकेम मल जुमरआ लगिया। ठेकेदार सरदार ही दे कीड़ा मेटबआ उर रहचा। इबड़ा चेड़ा लल्लेर पेल्ला औंगे पद्दा चौकीदार ही चिंता मल्ला, सब ठीक रहचा। मतलब जे ख़द्दर हने पेल्लर जो पेल्लर रआलियर संगी बगरो अबड़ारिन भी ठेकेदार ही कीड़ा मेटबआ गे अबड़ारिन होआ लगियर, है मला, जे अबड़ार गने ससायत मना लगिया। मुन्दा अबड़ार गने गा एन्ने ससायत मना लगिया कुक्कोय ख़द्दर गने, और कुक्को ख़द्दर गने एरा इसन मुन्दा कुक्को ख़द्दय अरा मेतय ही गिनती मल जुमरा होले सायरन खरखा लगिया। फिर इसन कुक्को ख़द्दर ही और मेतर ही गिनती मल जुमरा होले सायरन खरखा लगिया। ओन्टा आ कंपनी नू कुछ घंटी बेसे रहचा, सायरन खरखा लगिया। लठाई कोहाँ कोहाँ डंटा सोट्टा धरअर की बेद्दा उरखा लगियर। अबड़ारिन तो एकदम कोहाँ कोहाँ सोट्टा धरअर की मेतारिन कुक्कोरिन बेद्दा उरखा लगियर। कुहुर कूटा होरमर ही मुन्दवारे ठोकआ पसआ लगियर। मतलब निकिम हखरर केरर बोंका और धरर केरर कुहुर कूटा होरमर ही सामने कोंड़ा लगियर, अबड़ारिन लवआ पसआ लगियर। नन्ना हूँ एरर की सिखरोर नेका, एन्ने सोखा घोखअर की अबड़र लआलियर, है मला। दोसरर भी एरर की सिखरोर एन्ने बअर की। गलती नंजका ती एन्देर दसा मनी अदिन बुझुरआ नेका, एन्ने बअर गलती नंजका ती एन्देर दसा मनी अदिन होरमर बुझुरोर नेका बअर की एन्ने कोंड़ा लगियर। बग्गे गलती ननुरिन गुट गुटू खानु बियाबान टोड़ंग मझी चिआ लगियर, कड़ा, भालू, हाथी, ठिंगी, खच्चा अरा नेर चरा मना गे। मतलब बग्गे गुटगुटू नेर और या तो बग्गे ने बदमाश और मला, अबड़ार एन्देर नना लगियर, टोड़ंग मझी चिआ लगियर, मतलब टोड़ंग मझी तरह होआ के अम्बा चिआ लगियर, जैसे आल कड़ा, भालू, हाथी, ठिगी, खच्चा अरा नेर गे चारा मना गे अम्बा चिआ लगियर। सोचा कला आलारिन, नमा इंसानारिन असन अन्ने अम्बा चिआ लगियर कि कला नीम चारा मनके, बहुत हुसियार रअदर मा। तो कला एन्ने बअर की अम्बा चिआ लगियर, आलर गे भी एरा की दी, मतलब सिरारआ काला लगियर, एकदम पूरा हालत खराब मना काला लगियर असन। अन्ने मुन्दा एरदत नाम कंपनी ओना मोख़ा गे राशन चिआ लगिया। मोटा आटा रहचा, गुल्ले रहचा, बूट रहचा, अरा चलकुर मेसा तीखिल रहचा। सोचा कला कंपनी भी एकासे इबड़र गे मंडी ओना गे चिआ लगिया। मुन्दा कुल मल उड़आ लगिया। कुल मल उड़आ लगिया, है मला। लेंडी नू मल्ला किचरी, करिया अरा लहंगा ही एकअम बेसे लजरना। एकअम बेसे लजरना। भइर बअर हिन्दी भोजपुरी दव पैरी भइर डबआ भइर ओंगा लगियर। पइयाँ अरा बनिया किंको गही बछरआ गे चालिता। मन मूली नू कोहाँ लड़हन ओदअर की चैरो चौगिरदा ती चिच अरखर लगियर, अरा सुखे सुखे ही कत्था कछनखरआ लगियर। तो अबड़र गुसन गा जादे झूला पैंट हइम मा रहचा, तो पइयाँ लग्गा लगिया होले चिच्चे ओदआ लगियर, और एन्देर नना लगियर, चिच्चे ओदअर की असन चौगिरदा ओक्का लगियर और सुख दुख ही कत्थन कछनखरआ लगियर। झरा बोड़े एरा ओना लगियर, ओना लगियर, अरा रिझ रंग ही डंडिन पाड़ा लगियर। तो एन्देर ननोर पाकेन अन्ने पइयाँ नू झरा बोड़े ओना लगियर और रिझ रंग ही डंडिन पाड़ा लगियर नम्है कुँड़ुख़र, है मला। आंगे बअनर कि नम्है कुँड़ुख़र तम्है जितना ससायत मंजकी रई या तो जितना अबड़र दव कुना उज्जका रअनर, अदिन एन्देर नंजका रअनर, होरमर नम्है डंडी पंडी नू टूड़र की उइकर रअनर, है मला। तो अदी चलते नमा गे डंडी पंडी अख़ना चाड़ संगी बगरो, है मला। अदी करे नमा गे इतिहास ढेरे बग्गे अख़आ गे ख़क्खरई। अन्नेम एरदत एरा एकासे डंडी पाड़ा लगी कटी, रौद रौद कमा लो, पानी पानी कमा लो, सरदार कुली पानी देबे की नाही, सरदार हाँड़ी पानी देबे की नाही। एरा, इबड़ा तम्है डंडी नुम एकासे कैद नंजर चिच्चकनर तम्है बिपाइतन, है कि मला रौद रौद कमा लो। इद कोनो डंडी है कि? लेकिन एरा इदिन डंडी एकासे कमचर चिच्चकन, रौद रौद बिड़ना बिड़ना नलख नना लगियर, और पानी पानी कमा लो, चेंप गुट्ठी बरआ लगिया, अन्नु इबड़ा नलख नना लगियर, सरदार कुली पानी देबे की नाही, मतलब अम्मो चिओर कि मा चिओर, और और सरदर हाँड़ी पानी देबे कि नहीं, मतलब इबड़र गे ओना मोख़ा गे झरा अरखी चिओर कि मा चिओर एन्ने इबड़र डंडी पाड़करनर, अबड़र गुस्ते मेना हेलरकनर एन्ने बेसे, है मला। अन्नेम एरदत नाम ओन्टा ओन्टा थूस मलता पेल पेले पिछड़ी झपरार की सगर माख़ा गुडू मुडू मनर की मुक्का ख़द्द गने बिज्जना मना लगिया। तो असन एवंदा ससायद रहचा कि ओन्टा ओन्टा पिछड़ी करे अबगे पइय्याँ नू इबड़र गे बिज्जना मना लगिया। किसोन्दा माख़ा, किसोन्दा माख़ा बैरी इकला घोड़ो गही खोरी सड्डा लगिया। कुल्ली पट्टदा नू आलय ओड़का बअर की ने हूँ एड़पा ती उरखा मल लगियर। ओटंगा बअर की ने हूँ एड़पा ती उरखा मल लगियर। पैरी मेंदरआ लगिया जे इबड़ा ओनकय ख़ेसर, इबड़ा ओनकय ख़ेसर इड़बू मला मुन्दा पेल्लो खड़ू तलनय, मतलब अबड़ा ओटंगय, मतलब इड़बू तिड़बू मल रअनर, अबड़र पेल्लो खड़ू ओटंगर रअनर। हिन्दी भोजपुरी एकना दिम तोकना, कत्था दिम डंडी नम्है। अन्नेम मुन्दा एरदत गुचा, पैरी मेंदरआ लगिया जे इबड़ा ओनकय ख़ेसर इड़बू मला पेल्लय खड़ू तलनय, बगान ता साहेबय अरा ठेकादारय दिम गा ओटंगय। कत्था मेंदरआ लगिया, चेरो आ पद्दन ता सुमरी होरमर आ कुल्ली बस्ती ता मंगरी इबड़ा ओंडकय गही शिकार भंजय, है मला। मतलब चेरो ले पता लग्गा लगिया का अरे अब चेरो तेंगा ले का सुमरी अबड़ा ओटंगय शिकार मंजा, ते कालम मंगरी शिकार मंजा, ते कालम फलनी शिकार मंजा, है मला। ओटंगय मतलब चोरर, है मला, ओटंगय मतलब चोरर नाम बआ ओंगदत, है मला, अबड़ा ओटंगर बरअर की, हनी एन्दराम चोरवा गुट्ठी मल आलियर, अबड़र अत्तला पेल्लरिन चढ़ा की तम्है ठेकेदारर गे ले होआ लियर। अदी ही कीड़ा मेटवा गे, अदी ही बदला अबड़र गे ढिबा गुट्ठी भी ढेर बग्गे ख़क्खरआ लिया, है मला। ते अन्ने अस्ता भोटांग ता आलर गने ससाइत मना लगिया। मुन्दा एरदत नाम गुचा, एकअम कुल्ली पद्दन ता जवान कुके ख़द्दर ईर की बछरआ पोल्ला लियर। मतलब एकअम भी जे अस्ता जवान कुके ख़द्दर रहचर जे ईर ती बछरआ पोल्ला लियर। सरदार बगर दिम गा गैंसी। सरदार बगर दिम गा गैंसी रहचर, अबड़र दिम जे एरा लियर डिल डिल हापा लियर, अबड़र दिम तो गैंसी रहचर, अबड़र दिम तो अंड़सता लियर, अबड़र दिम तो तेंगा लियर एन्ने। साहेब ठेकेदार गुट्ठिया गे इबड़ा दिम माल जोगाड़ नना चिआ लगियर। मतलब साहेब गर गे इबड़र दिम माल जोगाड़ नना चिआ लियर, कुके गुट्ठिरिन जोगाड़ नना चिआ लियर, है मला। उजी नू आर गे ढेर बग्गे ढिबा खिसका काही काड़ा नू, काड़न कुल्ली पेल्ला ही मुखारो काया ती मेटबानय। मतलब मेटबा लियर किलकु हन्नी भुखारकन इबड़र तम्है शरीरन, है मला। अन्ने आलय फुसु टुसु कछनखरनय एका ओरती, मतलब आलर मतलब ने चेड़आ के होचर मला होले इबड़र एन्देर नू फुसु टुसु गति गति खाली खेबदा खेबदा नू कछनखरो। नेका तंगदा का तंगड़ी कुट्ठी किरकी रहचा, एका बारी किर्रिया, इबड़न हुरमी नेरोर इबड़र, है मला। रमियन हुरमी मिनी, मुन्दा एन्देर हूँ मल बओ, एन्देर बेद्दा बओ, पद्दन ता कोहाँ कोहाँ आलय हुरमिन अख़अर की हूँ बेईमान मल तिंगनय, है मला। बलना में सेड़नय ती अदी ही एन्देर चाड़ लक्की रई दरा। ने एकासे उज्जा लगी, अन्नेम उज्जा टकआ नेका। कोहाँ आलय ही भोड़न कछनखरआ की तंगआ दे ती चपटन खलियाना मल्ला। तो सुमरी बआ हेलरकी रई, सुमरी बअदन रमिया बआ हेलरकी रई का होरमय अख़ना कि एन्देर किरकी रहचा, एसकन किरकी रहचा, एन्देर मल किरकी रहचा, लेकिन एन्देर ननोर, होरमर अख़नर कि अगर कछनखरई चिच्चर नेकिम आवाज उठवई चिच्चर ले अबड़र गे एतना मार ख़क्खरो कि फिर अबड़र गे बाना मल्ला। इसिल बआ लगी कि कछनखरआ की बअर की चपटन एंग्है हन्नी शरीर तन मल्ला घटबाना, जे नेखा नुम बआ कालोन। एन्ने बअर की बआ हेलरकी रई। अबग्गे ससाइत रहचा, है मला। मुन्दा एरदत असन, नलख टोंका नू साहेबय नलख एरा बरआ लगियय, होले रमिया गेच्छा गेच्छा मना लगिया। एन्देर अख़ोय इबड़ा पपिया एका बीरी एन्दरन धरोर एन्दरन गप्पोर। अदी सित्था गा आद हेद्दे मल हिड़ारकाना दिम दव दव। मतलब रमिया अख़आ लगिया कि इबड़ा साहेबय एका बारी एन्देर ननोर एन्देर मा कोई गारंटी मा, काहे कि इबड़र तो नमन जानवर बेसे बुझारनर। है मला, इसिल आद गेच्छा गेच्छम रआ लिया। रमिया अख़ई का तंग्है इज्जत बचबाना उइया गे, मतलब रमिया अख़ई का तंग्है इज्जत एकासे बचबाना उइना रई, है मला। कइनो कुंवार पेल्लर बगर मेत ही, कइनो कुंवार पेल्लर बगर मेत ही ख़द्द नंजय, चोल्ला ख़द्दय। रमिया एन्ने उल्ला गा सिंदरी टूड़रओ दिम। मतलब इदा एरा लगी कइनो जे हनी पेल्ला रहचस बिना मेत गही काबड़र गही ख़द्द मंजा केरा, है मला। तो आद एरा लिया काबड़र जंगली बेसे हनी नलख ननालियर। और आद बआ लिया रमिया घोखा लिया कि एन एकआ उल्लम मा, एकआ उल्लम तो एंग्है आलस रअदस से सिंदरी टूड़ओर दिम। इसला लूर ढंग चाल लच्छन दव मल्ला, इसला लूर ढंग चाल लच्छन दव मल्ला। ई कोड़ा राजी ती तुका सीन हूँ होओ की बोंगो आद। मतलब रमिया घोखी का ई हन्नी, मतलब खराब राजी ती, मलदव राजी ती, आस तुका सीन भी एक बार होआ की बोंगो। एन्ने बअर की आद घोखी। मुन्दा एरदत ना, मुन्दा बोंगना की हुरमी डगरे ती, हुरमी तरती ठुंचकी रहचा। तो एकासे भी बोंगो आद, बोंगना की हुरमी डहरे ठुंचकी रहचा। बोंगो की कालोय हूँ तो एसकन, बआ लगी बोंगो की कालोय हूँ तो एसकन। एन्दरा आ ठक ठक खैका छोटा नागपुर ही धरती नू, ईद बई की किर्रोय, मतलब बई की बोंगोय हूँ कालोय तो एसकन बोंगोय, मुदा आ छोटा नागपुर की ठक ठक खैका हनी छोटा नागपुर नू, इसन चेंप झड़ी दव मल मनी, असन चेंप झड़ी दव मल मनी, चानेक चान अकाल मनी, चान नू सोय दिम दव। एन्ने बआ लगी चानेक चान असन अकाल मनी, चंदो कीड़ा सारना, मतलब महीना एकदम कीड़ा सारना, कोदा लेटो अरा गंधड़े गुडालू ओना सित्था गा ई भोटांग राजी दिम दव। मतलब बआ हेलरकी के वे असन तो छोटा नागपुर ना चेंप बरई, ना मंडी ओना गे ढंग से अकरी, असन चानो हनी चंदो चंदो महीना महीना नू अकाल पड़ारई। बट तरीका अदी से बढ़िया तो एंगा गे भोटांग राजी दिम रई, बढ़िया रई। एन्ने बअर की आद घोखी। कुल माड़ उड़ी मुन्दा तीन सांझ, ओन्द सांझ तो ओना गे ख़क्खरई, बअय की, हाँ, ठुंचकी रहचा। बअय की कुल मल ख़क्खरई, ठुंचकी रहचा मतलब हुरमी डहरे, ठुंचकी रहचा मतलब हुरमी डहरे बंद रहचा, है मला। एकासे आसिन सुखासिन लेके आद बोंगो, एकासे बाहरी उरखो असले, है मला, हुरमी डहरे गा ठुंचकी रहचा। निमन तिंकन मला, जैसे गिनती गुट्ठी मल पूरा आलियर होले एन्दर ननालियर, पूरा अड्डो गाय लेखा कोंड़ा लगियर, है मला, अबड़ारिन अस्ता ख़द्द हनीरिन, मेतारिन, है मला, तो हुरमी डहरे आदिम ठुंचकी रहचा, एकासे धर्रोर पाकन ले इबड़ारिन भी उज्जना खेना एकदम निश्चित रहचा, खेना गुट्ठी अन्ने। मुन्दा एरदत किचरी डोड्डो एड़पा पली ही चाड़ मल्ला, चाह बगिया ही कुल्ली आला गे और एन्देर चाड़ रई। मतलब किचरी डोड्डो ही एड़पा ही का जरूरत मल्ला, चाह बगाता आला गे और एन्दरा चाही। मतलब जे ख़क्खरआ ली आदिन मोना मोखर की सलसंत रआ लियर। ओन खंडका किचरी, ओन कमार मंडी, अरा चूता गे ओन कोड़ा अड्डा ख़क्खरआ लिया। मतलब ओन कमार मंडी ख़क्खरआ लिया, ओन कोड़ा चूता गे अड्डा ख़क्खरआ लिया, आदिनुम एन्देर ननोर इबड़र, बेचरा गे हुरमी इबड़र गे ठीक लग्गा लिया। मुन्दा एरदत, एका ओरता बिड़ना चेंप अरा पइयाँ नू ओय अड्डो बेसे नलख नन्नर की चाख बगीचा कमचय आर ही खीरी अजगुत ससायत रई। मतलब ईद बआ लगी एका उल्तर ई चाय बगान कुलकुड़ा रआ की कमचर होते आर गही जिनगी अजगुत ससायत रई। ससायत मने परेशानी रई, खिलपायत रई। है मला? तीना खाड़ना बच्चना ही इतिहास, औंगे इबड़ाय ही जिया कया कुल्ली ती सरमिक मना गे सुगबुगुरआ हेलरा, तड़पारआ हेलरा। मतलब इबड़र गही मतलब घोखना याद नन्नर ले इबड़र गही जे शरीर रई जे ईद अकय हन्नी मनी कले, है मला। और अक्कुन भी हन्नी जे रई, जे नम्है रमिया रई, रमिया एसकन रई संगी बगरो, कमेंट नना तो अक्कुन भी रमिया एसकन रई, रमिया अक्कुन भी भोटांग नू रई, का छोटा नागपुर नू रई, का एसकन रई रमिया, रमिया अक्कुन भी एसकन रई, नीम कमेंट नना तेंगा तो, का भोटांग नू रई। ई बग्गे नाम खेरी मेंजकत और एक टेनु नम्है खेरी मुंजरो कालो। तो अक्कुन भी रमिया एसकन रई संगी बगरो कमेंट नना तो ने। रमिया तो खंदरआ हेलरकी रई दकी इबड़न घोखआ लगी, है मला, अबड़न याद नना लगी आद। तो आद एकते एन्ने याद नना लगी, अक्कुन आद एसकन बिड़रकी रई। तो भोटांग नू बिड़रकी रई, का एड़पा नू बिड़रकी, मतलब एतरा तम्है एड़पा छोटा नागपुर नू चिल बरजा का एसकन रई आद। कमेंट नना तो ने। रमिया एसकन रई अक्कुन। प्रदीप बआलस भोटांग नू, असम भोटांग। हिंदी भोजपुरी भी भोटांग नू बरआ हेलरकी रई। चले, अकय दव कत्था संगी बगरो, अक्के दव निमा गे ध्यान नू रई कि रमिया अक्कुन भी एकसन रई, रमिया अक्कुन भी रई, भोटांग नुम रई, है मला, अइसन के, एन्ने एड़पा नू मल्ला, भोटांग नू रई। अन्नेम गुचा मुन्दा एरदत संगी बगरो, अक्के दव मानिम, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, असम भोटांग नू रई, है मला। अक्के दव जमुर मानिम उतारा नना हेलरकदर। अन्नेम नाम गुचा मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत हाजरी जुक्की नलख बग्गे, मतलब हाजरी जुक्की और नलख बग्गे रहचा असन, यानी हाजरी जुक्की यानी हाजरी कम रहचा और नलख बग्गे रहचा। मजदूरी बढ़बाना मनो, राशन नू दव तीखिल चीना मनो, आगे लुरकुड़िया कमना मनो, मतलब ईद घोखा हेलरकी रई, तब जा करके ठीक मनो। जूली कुमारी बआ लगी भोटान, अक्के दव एन्नेम मन्ने रकम ही दावी दाव उइया गे कुल्लियर ही अगुवय होरमारिन ओन गट्ठा नना हेलरय। चाह बगान उर्बय मनिजरय अरा कंपनी साहेबय एल्चा हेलरर, है मला। रनुका भोटांग बआ लगी, अक्के दव होरमर एल्चा हेलरय। इबड़ा कुल्ली गुट्ठिया ही हुलहुली गुलामी ती बछरआ गे, बछरआ की आल बेसे उज्जना ही हकियत नेका ही खंजपा दिम हिके। निमंतम मजदूरी आइन, आइन बगीचा सरम आइन ही हुलहुली आंदोलन ननो बारी एवंदा कुली श्रमिक अगुवारिन ससायत सहना मंजा। तो इबड़ा एन्देर नंजका चार इबड़र गे मतलब तीखिल गुट्ठी मल खखरआ हेलरकी चार ख़ने इबड़र भी सरकार करे मांग नना हेलरका चार असन। चाह यूनियन, ट्रेड यूनियन होरती बगान नू मना हेलरा। मतलब असन एन्देर ननर इबड़र ओन्टा यूनियन, ओन्टा ग्रुप कमचर दकी इबड़र नेआ हेलरर तम्है जे अधिकार जिसन। दलगांव चाह बगीचा नू श्रमिक गुठियर मनिजरय आरर कंपनी ही खिलाफ नू अजगुत कोहाँ उलगुलान नंजर। है मला, तो असन एन्देर नंजर अजगुत कोहाँ उलगुलान नंजर चाह बगीचा नू। कोहाँ उलगुलान नंजय। कुल्लिय मने रकम ही यूनियन ही झंडी किय्या गट्ठा गट्ठा खोंड़रआ हेलरय। हफ्ता महीना नू लेबर यूनियन ही मीटिंग अड्डा अड्डा मना हेलरा। मतलब हफ्ता महीना नू लेबर यूनियन ही मीटिंग मना हेलरा। सगरे डहरे डहो डहो मेंदरआ हेलरा। मुदा चाह बगीचा ही कुल्लिया गे एन्देर खखरा। मतलब एन्देरा खखरा, लेकिन चाह बगीचा ही कुल्लिया गे एन्देरा खखरा, एन्देरा हूँ मल खखरा, है मला। एक से एक इसन मोख़ुर रअनर। अन्ने मुदा एरदत संगी बगरो, विदेशी विलायती साहेबय चइल केरय, अक्कु देसी साहेबय बगर उर्बय मंजय। मतलब विदेशी बगर जे रहचर अबड़र चइल केरर, अक्कुन देसी आलर अस्ता, मतलब देश ता आलर दिम इस्ता साहेबय उर्बय मंजय। है मला? हाँ, चाह यूनियन। मुदा एरदत तुरसा राडाक अरा सोनकोस खाड़ ता ढेर अम्म बोहरा की चइल केरा। कलेंडेरा ता ढेर ढेर अतखा हूँ निंदिया केरा। मुदा इन्ना गूटी कुल्लिया ही जिनगी मल सुधरारा। मतलब इन्ना गूटी कुल्लिया ही जिनगी असला मल सुधरारा। नन्ना नन्ना कल कारखाना ता श्रमिक ही मजदूरी ती चाह बगीचा ही मजदूरी जुक्की रई। अक्कुन भी चाह बगीचा ही मजदूरी जुक्की रई। अन्नु हूँ आलय खटआ लगनय, उज्जा गे बछरआ गे, है मला, अक्कुन भी आलर असन खटआ लगनर उज्जा गे बछरआ गे। ई असरा नू का जिनगी निजी एन्ने मल रओ, मतलब ई असरा नू की जिनगी हुरमी उल्ला एन्ने मल रओ। उन्दुल हुरमी दिम बदलारो, मतलब उन्दुल हुरमी दिम बदलारो, एन्ने असरा ननर की अस्ता आलर बचते रअनर। कुल्ली ख़द्दय पढ़ोर लिखोर होले साहेब मनोर बआ लगी, हनी रमिया बआ लगी कुल्ली ख़द्दय पढ़ोर लिखोर होले एन्देर ननोर साहेब मनोर। मुंशी चपरासी मनोर बआ लगी। ईद सपना मतलब तुंगुल जैसा घोख रई अक्कुन कि पढ़ोर लिखोर ले साहेब मनोर और मुंशी गुट्ठी मनोर। इबड़ा दिम उन्दुल श्रमिक यूनियन ही अगुवा मनोर बआ लगी कि इबड़ा दिम उन्दुल श्रमिक यूनियन ही अगुवा मनोर, मतलब जे अक्कुन बंचकर रअनर अन्ने। पार्टी ही लीडर मनोर बआ लगी कि पार्टी ही लीडर इबड़ा दिम मनोर। मंत्री संत्री मनोर होले चाह बगान और बग्गे हरियर मनो बआ लगी कि इबड़ा दिम पढ़ोर लिखोर देखी मंत्री संत्री बनोर होले कालो नम्है चाय बगान और हरियर मनो। लहलहरओ कालो नम्है चाय बगान। एन्ने बआ लगी रमिया घोखा लगी बेडरा के, है मला। होरमय नलख खरओ ने हूँ किड़कुड़ा मल रओर, चौगिड़दा सुखरा चैन बरओ। मतलब ईद घोखआ लगी कि होरमर फिर ने हूँ भूखे मल रओर, एकदम चौगिड़दा एन्देर मनो नमा गे चैन बरओ, एन्ने बअर की घोखआ लगी, है मला। गुचा मुन्दा एरदत नाम। ई तो PDF ते नाम बचआ लक्कत है मला। और नम्है अब मुंजरने वाला दिम रई, सन्नी कुना रई अब। तो एन्ने अदी ही तुंगुल रई, मतलब मंत्री संत्री बनओर होले इबड़र दिम नम्है चाय बगानन सुधरओर, एन्ने बअना रई, है मला। मुन्दा एरदत गुचा इसन, औंगेम इन्ना सन्नी तंगदासिन राँची तइया लगी, है मला। औंगेम ईद रई से सन्नुक सिंह का बड़ा आदमी बनेगा बेटा। तो आद औंगेम एन्देर नना लगी, मतलब तइया हेलरकी तंग्है ख़द्दस पढ़ोस लिखोस दकी एका ओलम एन्दराम ननोस बअर की, है मला। औंगेम इन्ना सन्नी तंगदासिन राँची तइया लगी पढ़आ गे। ख़द्दस टूड़ोस बचोस होले ओन्दुल आल मनोस। तम्बा सुक्का अरा तंगियो रमिया बेसे कुली धांगड़ मल रओस। मतलब आद घोखआ लगी का एंगदस पढ़ोस लिखोस होले एंगदा लेखा, इसन एरा लबा, तम्बा सुक्का अरा तंगियो बेसे कुली धांगड़ मल रओस बअर की आसिन पढ़आ गे तइया लगी। मचिया नू ओक्कोस की हुदा चलाबओस, बआ लगी मचिया नू ओक्कोस दकी हुदा चलाबओस, मालिक बनओस, है मला। आसिन होरमा गेच्छा तिम बओ की सलाम ननोर, घोखआ लगी का आसिन गेच्छा तिम होरमर बरआ की सलाम ननोर। रमिया ही बुका रिझ ती केंतिर बेसे चकड़ारओ कालो। होले आद एरर की रमिया ही बुका आद एन्देर नू एरर की अदी ही चकड़ारओ कालो, है मला। एकदम बढ़िया दव लगो छाती अदी चकड़ मनो कालो। फिर इसन एरा मुन्दा उन्नेम घोखते रहचा कि फिर कोकरो चों खेर चींकिया। मानिम रमिया इन्ना माखा हूँ ओन टिप्पा मल खंदरकी रहचा। फिर रमिया इन्ना भी ईरकर की ओन माखा मल खंदरकी रहचा, एन्ने एन्ने आद घोखआ लिया। आद चोचा ढिबरिन दगचा अरा मंडी एड़पा कोरचा की चुल्हन ओद्दा दरा तंग्है, चुल्हन ओद्दा दरा तंग्है आद तंग्है अरजाचका चाहन लच्चा तले अम्म लिंडा, अम्म लिंडा हेलरा। इदिम गा रमिया ही रोज ता नलख रहचा। तो इदिम एन्देर रहचा, इदिम रमिया ही रोज ता नलख रहचा। हिके बेड़ी अरगो गोदाम में सड्डो, गोदाम नू सड्डो रमिया डोको कुम्मो की चाह अतखा तोखा गे कालो। फिर रमिया डोको कुम्मो की चाय बगान कालो आद, है मला, एन्देर ना कालो, अतखा तोखा कालो। तो डोको ने ने ईरकादर संगी बगरो, इसन बाचका रई डोको कुम्मरकी, रमिया डोको कुम्मरकी। तो डोको ने ने ईरकादर, कमेंट ना। डोको ने ने ईरकादर, कि डोको मने बुझुरकर का मल बुझुरकर, बुझबाना गे चिहुटना। डोको ने ने ईरकादर, आ डोको मने बुझुरकर कि मल बुझुरकर, अदिन बुझबाना गे चिहुटना। दो माखा मल खंदरा। हाँ, दो माखा आद मल खंदरा। डोको ने ने ईरकादर, डोको मने नीम बुझबाना गे चिहुट नना। डोको मतलब, हाँ, जैसी बात रई, नीम बुझवाना के चोट ना। नीम ज्योति बाली एन बुझुरकन तो नीम जामोरिन बुझवाना के चोट ना, डोको माने एन्दरा मनी से। और हिंदी भोजपुरी यूट्यूब में देखे हैं। और तो डोको माने ओने संगी बगारो, जे चाय, नीम अक्कुन भी चाय बगान नू चाय तुखुरिन एरोर, है मला, हनी सर्च नना की मल बुझुरकन, सर्च नना की होले कुन्नू कमनर। हाँ, तो सर्च नना की एरोर ले एन्दर मनो, हन्नी लेखा रओ, जैसे मान के चला ईस रअदस आल, तो ईस रअदस आल रअदस, और इसकी खितरा रई, तो इसन ओन्टा डोको लेखा इसन इदन्ने चेड़चका रओ, इदन्ने इसन रओ, एन्ने खाली बेसे एन्ने रओ, एन्ने चेड़चका रओ, और इबड़े एन्दर नू इस्ते कुना चाय तोखर की एन्ने मइय्याँ लेबदाते कालोर, मइय्याँ लेबदाते कालोर, और इदिया इसन हन्ने अतखा कोरते कालो, है मला, हैं, इसन अतखा कोरते कालो, और इसन जमा मनते कालो। पीछे तरा टांगरका रअनर ख़ोख़ा तरा। हाँ, डोको माने चाय अतखा उइना, प्रमोदस बालस डोको माने चाय अतखा उइना। तो मानिम आदिम संगी बगारो, है मला, टोकरी जैसा होता है, हाँ। इतरा टोकरी जैसा मनी इधर पीछे तरा इसन एन्ने टांगरका रओस, पीछे तरा टांगरका रओस इसन। मान के चला ईस आल हकदस इसन एन्ने, ईस आल हकदस एन्ने इज्जकदस इसके खैतरा रई, और इतरा चाय गुट्ठी हन्नी अतखा रई, और इसन ईस एन्ने टांगरका रओस इदी, एन्ने खुला रई एन्ने, और ईस तोकते कालोस ख़ोख़ा तरा लेबदाते कालोर इतरा, और इया इसन जमा मनते कालो। अदिनुम बअनर, एंगरा मनते कालो, अदिनुम बअनर, डोको बअनर है, मतलब चाय उइना वालन। और उसके बाद नींदो होले फिर अदिन होआ कि उंगसर तुन्दोर। और इसानुम रहचा संगी बगारो उड़ारी, उड़ारी टीप नू बिमल टोप्पोस टूड़का से खीरिन टूड़का रअदस, तो अकय दव रहचा ईरकर होते का एकासे एकासे इसन एन्देर एन्देर नन्ना मंजा, है मला। गुचा इते कुना सेब्बा सेब्बा एकटी मेन्ता नाम मेन्दत ले, एरदत ले होदत, और उसके बाद नाम इन्ना ता मेन्ता मुंजोत, फिर अगला टॉपिक एन तेंगोन निमन, है मला। सन्नी कुना एन जे मेन्ता कमचकदन अदिन नाम एरदत ले होदत गुचा। कमेंट नना तेंगके। चले एरा इसन संगी बगारो, पहला नंबर नम्है मेन्ता रई, जादे मल्ला 10 गो रई संगी बगारो। ढेबरिन फुर से उड़चा की तेभा दरा सुकस ही जपरनन किचरिन चलखा की घुसियारा चोतिया। एन्ने ने नंजा, एन्ने ने नंजा, ढेबरिन फुर ले ने तेबचा। रमिया, फूलो, झरियो, लीला। तो पहला नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना जामोर। पहला नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, ढेबरिन फुर ले उड़चा की तेभा दरा सुकस की झपनन किचरिन चलखा की घुसियारा चोतिया। एन्ने ने नंजा संगी बगारो, रमिया नंजा, फूलो नंजा, झरियो नंजा, लीला नंजा। कमेंट नना नीम, पहला A मनो कालो, B मनो कालो, C मनो कालो, D मनो कालो, एन्देरा मनो कालो, मानिम उतारा नीम कमेंट नना तेंगा। तो ढेबरिन फुर ले उड़चा की तेभा, एन्ने ने नंजा संगी बगारो, कमेंट नना नीम। तो ईद तो हुरमी ती ओरे नुम रई, है मला, हुरमी ती स्टार्टिंग नुम ईद रई। हुरमी ती स्टार्टिंग नुम ईद रई। तो एन्ने ने नंजा, तो इदी मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, A मनो कालो, एन्ने ने नंजा, तो एन्ने रमिया नंजकी रहचा, है मला। अन्नेम नाम एरदत दूसरा नंबर संगी बगारो, तम्बस नेकन काला चेनी हसी मारा गूटी अंड़सतओस चिओस और बरओस नेकन रमियन और बबुसिन, बबुसिन अरा संगियारिन हूँ और नेकन हूँ मला। तो दूसरा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना दूसरा नंबर की, तम्बस नेकन काला चेनी हसी मारा गूटी अंड़सतओस बरओस, रमियन, बबुसिन, बबुसिन अरा संगियारिन हूँ और नेकन हूँ मला। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो संगी बगारो, बबुसिन अरा संगियारिन भी, है मला। अन्नेम नाम तीसरा नंबर एरदत गुचा, तीसरा नंबर एरदत नाम अदिन एड़पा नुम मल एरोर होले आलय उड़ारी बोंगा जुनू बओर, एन्ने ने घोखा लगिया। अदिन एड़पा नुम मल एरोर होले आलय उड़ारी बोंगा बओर, एन्ने ने घोखा लगिया। संगियर, रमिया, झरियो, लीला। तो इदिक मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। एंगा लग्गा लगी संगी बगरो निम्हा कमेंट एन्दरा मल बरआ लगी, एंगा लग्गा लगी निम्हा कमेंट एन्देरगे का नम्हा टेक्निकल गड़बड़ी फिर मंजा केरा होते, अदी चड्डे निम्हा कमेंट एंगा गुसन मल बरआ लगी, है मला। तो एन जे इबड़ा ही खाली उतारा एन खाली नन्दन चिदन, नीम भी मन अइय्या ननके, मतलब ख़ोख़ा नू कमेंट एदो, है मला, अइसन मल्ला कि एकदम मल एदो, ख़ोख़ा नू कमेंट एदो, तो अदे नीम उतारा नन्ते काल की निम्है एवंदा दव मनी, 10 गो मेन्ता रई बग्गे मल्ला, है मला। तो अदिन एड़पा नू मल एरोर होले आलय उड़ारी बोंगा जुनू बओर। एन्ने ने घोखचकी रहचा। तो एन्ने ने घोखचकी रहचा, तो इदिक मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, रमिया एन्ने घोखा लिया, है मला। अन्नेम एरदत चौथा नंबर, पद्दा गही चौगिर्दा एन्देर मन खोपरकी रहचा। पद्दा गही चौगिर्दा एन्देर मन खोपरकी रहचा। तो इदी ही मानिम उतारा ऑप्शन रई बाँस, केड़ा, टटखा, मदगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो D मनो कालो संगी बगरो, मदगी मन खोपरकी रहचा, है मला। अन्नेम पाँचवा नंबर नाम एरदत, बआलदस कमेंट नना लगदम। कमेंट नना लगदम सर, पर काला हूँ मल काला लगी। जैसी बात रई, एन भी एरा हेलरदन, है मला। नीम कमेंट नना लगदर, तो एकासे मा कमेंट ननोर, आ बग्गे कमेंट ननू आलर, लेकिन कमेंट निम्है मल बरआ लगी, है मला, का दव मल लग्गा लगी कमेंट बरना होले और दव लगो पाकिन बचना ही बात। चले अच्छा, इदी गही ओन्टा नलख तो नना सकदन मा, फिर से खंडर की फिर से एन लाइव ओन्द्रा आलदन, है मला, ये जोड़र के होले तब कमेंट बरओ, है मला, अक्कुन तुरंत जोड़र के, अक्कुन तुरंत एन 3 मिनट, 5 मिनट के अंदर एन फिर से लाइव ओन्द्रा आलदन।